खे हिरासत में वठी अणॼातल हंधि मुंतकिल कयो, जॾहिं त दरगाह में जेको आहे सिक्योरिटी सख़्त कई वई आहे। SSP जामशोरो इमरान कुरैशी तरफ़ां गैर मुल्की अफ़गानिन खे गिरफ़्तार करण जी तस्दीक कई वई आहे। मां तव्हांखे ॿुधाईंदो वञा त हज़रत कलंदर लाल शहबाज़ जे गोल्डन गेट ऐं अलम पाक वारे गेट तां तलाश एप्लीकेशन ज़रिए शक्की जेके आहिनि 8 गैर मुल्की अफ़गानिन खे गिरफ़्तार करे अणॼातल हंधि मुंतकिल कयो, जॾहिं खां पोइ हिन वक़्तु पुलिस तरफ़ां जेके आहिनि उहे सिक्योरिटी जेकी आहे उहा सख़्त कई वई। सिलसिले में मुंहिंजो राब्तो थियो आहे SSP जामशोरो इमरान कुरैशी, उन ॿुधायो त CCTV कैमरानि ज़रिए शकी माण्हुनि ते नज़र विझी रहिया आहियूं। तलाश एप्लीकेशन ज़रिए हिन वक़्तु 8 शकी जेके आहिनि गैर मुल्की अफ़गानिन खे गिरफ़्तार करे जंहिं वटां जेकी आहे असां जांच करे रहिया आहियूं। त हिननि वटां SSP इमरान कुरैशी जो चवणो त हीउ गोल्डन गेट ऐं अलम पाक वारो गेट जेको आहे उतां जेके आहिनि गैर मुल्की अफ़गानी जीअं आया पिया त असांजी एप्लीकेशन जेकी तलाश वांगुरु आहे उन ज़रिए जेके 8 गैर मुल्की अफ़गानिन खे हिन वक़्तु हिरासत में वठी अणॼातल मुंतकिल कयो वियो आहे। जी बारे जो अपडेट करण लाइ तव्हांजी वॾी महिरबानी।